Assalamu alaikum, मैंने टाठो गुब्रू अस पर तुलरन हंदिम कसम पारान तो आज पर बहवाल या नर तुलर क्या गई वो क्या गई यह सबक यम तिम ठूलो पेठ पैद गसान यम तमो ठूलो पेठ पैद गसान यानी यम बहवाल तुलरी या नर तुलरी तिमन ठूलन तमो ठूलो पे पैद गसान तमो ठूलो सत पैद गसान यम नब बरावन आसान यम नब बरावन आसान यम यानी बजरवित आसान यम रानी हंद खोत छुट मगर कारकुन तुलरन हंद खोत जीट आसान दपान यम ठूल आसान जन रान ठूल तमो खोत आसान लकट तो मगर कारकुन तुलर हंद खोत आसान तम जीट यम कम करान तो यम कह कम करान बल्कि बाकी तुलरन हंद खोत ज्यादा खेवान तो यम बाकी तुलर यम खेवान चवान तहद खोत यम ज्यादा पानस खेवान कम बहवाल तुलर खुराक कमी गसन कि सूरत मज यम गन मज नबर कड़ने दपान अगर खुराक इन कम गल पत यम गन मज नबर कड़ने तो नबर कन कैंचन गंटन मज बोछ बोछ करान मरान तो नबर कन ये रोजान यम कह गंटी गसान तो यम पत बोछ बोछ करान मरान बहवाल तुलरन वपर गनस मज गसनस कह पाबंदी दपान यम जन बहवाल तुलर आसान यमन बीकिस गुनस मज गसनस कह पाबंदी आसान यथ गनस बहवाल तुलर खत्म आसान गमस यथ गनस मज यम बहवाल तुलर आसान खत्म गमस तथ हेकन बे गन बहवाल तुलर दिन यथ दपान तथ हेकन बे गन यम जन बहवाल तुलर आसान तुम हेकन तथ मज रोजित या गछित अगर रन या कारकुन गैर गनस मज अचित मज तस पे हमल यवान करना दपान अगर रन या कारकुन बे कुन गनस मज गछ तो तमिस पे तम हमल करान यम तम तत आसान हाँ तो मौकस पे सह मार सपदान तो तस मारान तो या सह मार सपदान तह बहवाल नर तो यम या यमो मज कह अखा रान सत जिनसी मिल करान यानी यह बहवाल युस जन आसान यह तुलर नर यह आसान नर तो यम या यमो मज यानी यम बहवाल तुलर या यमो मज कह युस जन रान सत गसान सह तम म्यूल करान तो रन ठूल त्रावान तो पे सह ठूल त्रावान यिथ पे यम नर तमाम तुलरन हंद मल तो रन गंज मोज तो यम इथे कन बनान क्या यम नर तमाम यम जन नर तुलर आसान तम बनान यहंद मल तो रन बनान इहज गंज मोज सह बनान यमन मोज बहवाल तो यडल इत यानी यम आसान बहवाल तो बे यड तिमन आसान वारिया यानी खेनस खोरदनस खतर आसान वारिया जाय ती उहुंद फायदे सह इहुंद फायदे यम गनस मज गर्मी पैद करान यम सतन युस गन आसान अत मज पैद गसान गर्मी हाँ माछ तुलर हंद हयाती मरहल यम जन माछ तुलर आसान तिहुंद हयाती मरहल क्या जिंद रोजुक मरहल क्या प्रथ कह तुलर बामे सह रन आय ठूल मज नीरित मुहर शक्ल आसान दपान युस कह तुलर आसान सह रन सन या बे कह तुलर सन ये जन ठूल मज नेरान सह मुहर सद पे आसान एहंदिस अत रूपस वनान गोड रूप युस जन इहुंद रूप आसान तथ वनान गोड रूप या वनान अंग्रेजी पे लार्वा ठूल मज नेरुन लार्वा लोकुट आसान दपान ठूल मज ये नेरान तो यह आसान वारिया लोकुट
پتہٕ چھُ کھٮ۪و کران تہٕ بڑان پتہٕ ییٚلہِ کھٮ۪وان چٮ۪وان چھُ گژھان چھُ بوٚڑ 5 دۄہن تام چھُ کارکُن تُلٕرِ أمِس پیتراوان دپان 5 دۄہن چھُ أمِس کارکُن تُلٕر پیتراوان تہٕ اَدٕ چھُ لاروا شۄنٛگ تراوان تہٕ اَمہِ پتہٕ چھُ یہِ لاروا یعنی نیٚنٛدٕر تراوان اَمہِ برونٛہہ چھِ یِم پانس أنٛدۍ أنٛدۍ گۄژٕ ییران تہٕ اَمہِ برونٛہٕے چھِ آسان یِمو پانس أنٛدۍ أنٛدۍ گۄژھ یٲرمٕژ تہٕ سیٚلہِ ہٕنٛدِس نیٚبرِمِس انٛدس کُن کلہٕ تھاوان تہٕ یُس زن اتھ یہِ سیلہِ ہُنٛد نیٚبرِم اَنٛد چھُ آسان تُکنُے چھُ یہِ کلہٕ تھاوان پنُن پھیٖرِتھ کامہِ تُلٕر چھے منٛز روٗپس یعنی پوٗڈا پٮ۪ٹھ سیٖل کران دپان یُس زن کامہِ تُلٕر چھے سُہ چھُ کیاہ کران منٛز روٗپس یعنی أنٛدرٕ یُس زن اتھ جاے چھِ آسان چھِ تتھ منٛز کٲم آسان کران 8 پٮ۪ٹھ 15 دۄہن تام اتھ مرحلس منٛز روٗزِتھ چھے بٔڑ تُلٕر سیلہِ منٛز نیران دپان 8 دۄہو پٮ۪ٹھ تام 15 دۄہن تام یُس زن یہِ تُلٕر آسان چھِ یہِ چھِ امہِ پتہٕ یعنی بٔڑ تُلٕر سیلہِ منٛز نیران یہِ چھُ نٮ۪بر پتہٕ نیران تہٕ أتھۍ سۭتۍ گژھان چھُ یہِ پتہٕ یہِ تیار تہِ کُس ہُہ یعنی یُس زن یہِ آسان چھُ یہِ ماچھ وغیرہ وغیرہ ہُہ یہِ تہِ یہِ چھِ امہِ منٛز سیلہِ منٛز نٮ۪بر نیران توترٕ فِکرِ تہٕ یہِ سبق چھُ لیوکھمُت اَسہِ کٔمۍ فاروق بخارین کٔمۍ لیوکھمُت چھُ فاروق بخارین لیوکھمُت چھُ تہِ گژھِ تھاوُن یاد کُس سبق کٔمۍ چھُ آسان لیوکھمُت تتھ چھُ آسان بٔلکہِ لیکھِتھ کُس سبق کٔمۍ چھُ آسان لیوکھمُت یِتھ کٔنۍ یتھ چھُ لیکھِتھ یہِ کتہِ فاروق بخارین چھُ لیوکھمُت یہِ سبق تہٕ یہِ اتھ دیٖزیو یِتھے کٔنۍ تعلیٖم تاکہِ اتھ منٛز چھِ یِم کینٛہہ پویِنٹٕس تِم یِم زن تۄہہِ سوالن منٛز تہِ ہٮ۪کنو یِتھ تہٕ پتہٕ ہیٚکِو تِہُنٛد جواب آسٲنی سان دِتھ امہِ پتہٕ چھُ اَسہِ یہِ زان أمِس لیکھن وٲلۍ سٕنٛز یہِ کیاہ ونان آسہِ یہِ وٕچھو انشاء اللہ رحمان آیندٕ تہٕ وٕنکیٚنس ٲسِن اَسہِ اِجازت خدا حافظ